छत्तीसगढ़ सरकार के गोठान के योजना के क्रियान्वयन करत हुए रायपुर नगर निगम डहार फुटहार गोकुल नगर जरवय के गोठान म गौवंशीय पशु के सुघ्घर रख-रखाव संग आर्थिक स्वावलंबन के दिशा म अभिनव पहल करे जात हे। गोकुल नगर गोठान म महिला स्व सहायता समूह के महिला मन गौमूत्र के अखे तैयार करके संगे म ब्रह्मास्त्र जैविक कीटनाशक, पौधा के पोषण अउ उपयोगी जीव अमृत, गौकाष्ठ अउ गोबर ले 33 उत्पादन तैयार करत जात हे, जेखर ले अपन आर्थिक स्तर म बड़े बदलाव लावत हे। जरवय के गोठान म दीवार मन ल रंगे बर गोबर पेंट के उत्पादन तैयार किए जात हे। ए उत्पादन ल बढ़ावा दे बर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह स्वयं पहल करे हे, जेखर संगे संग रायपुर नगर निगम के दीवार ल घलोक रंगे जाही। ए सबो प्रयास ले गोठान म आत्मनिर्भरता बढ़ावा देत हे। एखर ले जुड़े स्व सहायता समूह के जीवन म बड़े बदलाव के आहट हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।